छत्तीसगढ़ी बोले बर लाज मरथे, शरम मरथे। अरे हिंदी बोलथे, अंग्रेजी बोलथे अउ छत्तीसगढ़ी बोली बोले बर शरम मरथे। लेकिन ये शरम के नहीं, ये तो गर्व के बात हे भैया। अरे जब बिहार वाले मन ला बिहारी बोले बर शरम नहीं हे, अउ गुजरात वाले मन ला गुजराती बोले बर शरम नहीं हे, अरे उड़ीसा वाले मन ला उड़िया बोले बर शरम नहीं हे, तो फिर छत्तीसगढ़ के ला छत्तीसगढ़ी बोली बोले बर का शरम हे भैया? अरे हिंदी भारत माता के बिंदी हे, अउ एकर ज्ञान तो सब ला होना चाहिए। अउ लेकिन छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ी बोली बोले भुलाथन, अहू उचित नहीं हे भैया। अउ अपन अपन जगह में सबके महत्व होथे। अरे जैसे कि दुनिया भर में रुपया पैसा नोट के बड़ा महत्व होथे। अरे गरीब के घर में कोदो कनकी घोट के बड़ा महत्व होथे। अरे नेता मन करे एक एक वोट के बड़ा महत्व होथे। अरे साधु संत मेरा लंगोट के बड़ा महत्व होथे। अरे छेपरिया दवाई बर जैसे भरपीपरा अउ सोंठ के बड़ा महत्व होथे, वैसने ही छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी गोठ के बड़ा महत्व होथे। बड़ा अच्छा लगथे छत्तीसगढ़ी शब्द भैया, बड़ा अच्छा लगथे छत्तीसगढ़ी शब्द भैया। अरे जैसे ढंग ले सुबह सुबह ले चाय बने लगथे अउ नहाए के बेरा लाइफबॉय बने लगथे, अरे बासी में चटनी बने लगथे, अरे शहर में भिलई बने लगथे अउ गाल में करिया तिलई बने लगथे। अरे नाता में साढ़ू बने लगथे, अउ मादी मेला में लाड़ू बने लगथे, अउ नोनी के नाक में नथली बने लगथे। अरे डोकरी ममा दाई के ओली बने लगथे, अरे लॉकडाउन में सुआई बने लगथे, अउ बाहर निकलबे पुलिस मन के पिटाई हटा लगथे। वैसे ही छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़ी बोली बने लगथे। अउ हमर सांस्कृतिक लोक कला मंच बगिया के फूल, ग्राम लीलापुर दुर्गापुर के अनुपम प्रस्तुति आप मन के बीच में छोटे छोटे अबोध बालक आए हुए हैं। मैं फिर से बोलत हूँ, कहीं पे किसी से कारणवश त्रुटि हो जाता है तो माफी चाहते हैं। अब आप मन एक बार फिर गीत संगीत की ओर ले चलते हैं। अगला गीत लेकर आवत हे जस गीत हमारे सोनू साहू और पूजा, जो कि स्वर कोकिला के रूप में जाने जाते हैं। आप मन के बीच में आवा, गीत संगीत के मजा लेथन, तब तक के लिए ब्रेक।